आजकल समझ नहीं आते दुनिया में का का होवत हे। आज फिर एक खबर हे जांजगीर चांपा ले। खबर का हे, एक युवक हा अपन गर्लफ्रेंड, अपन प्रेमिका से परेशान होके आत्महत्या कर लिस। फांसी में लटक गे, पेड़ में फांसी में लटक गे। अउ आत्महत्या करे से पहली वो का लिखिस जानत हव? वो एक पोस्ट करिस, बहुत लंबा चौड़ा इंस्टाग्राम में पोस्ट करिस, लंबा चौड़ा नहीं, चार लाइन के ही हे। अउ वो पोस्ट में लिखिस हे कि मेरी मौत की वजह मेरी गर्लफ्रेंड है, अउ ये लिख के वो फांसी में चढ़ गे। पूरा पोस्ट में का लिखिस हे, एला मैं आप मन ला बता देता हूँ। वो पोस्ट में लिखिस हे, मैं गोपीदास महंत, ग्राम पोंच का रहने वाला हूँ और मेरे मरने का मुख्य कारण मेरी गर्लफ्रेंड सीमा महंत है। पिता का नाम फूलदास है, ग्राम तरदा, जिला कोरबा। मैं पिछले 4 साल से लोग का दुख झेलता आ रहा हूँ, लेकिन अब बर्दाश्त से बाहर है। आज 13/6/2025 को मुझे रायपुर से मिलने के बहाने बुला के मुझसे पैसे ले लिए, 15,000, और मना करने पर रेप केस में फंसाने की धमकी भी दी है। और साथ में अपने दोस्त को भी बुलाया था, विनीता और रुपेश। लास्ट में यही बोलूँगा, मुझे माफ़ कर देना माँ पापा। और ये पोस्ट करने के बाद, ये पोस्ट ला करे के बाद जो युवक हे पेड़ पे लटक के आत्महत्या कर लिस, सुसाइड कर लिस। अउ ये लड़का हा, लड़का के जो नाम हे गोपीदास महंत हे। ये लड़का हा एक मिठाई के दुकान में बूता करत रहिस हे, सेल्समैन के काम करत रहिस हे, अउ सेल्समैन के काम से ओकर जीवन चलत रहिस हे, वो घर में भी पैसा वैसा दत रहिस हे। जब हमन पता करे हन, त पता चलिस हे कि वो जो लड़का हे गोपीदास महंत हा, वो ये लड़की से कई साल से दोस्ती में रहिस हे, कई साल से प्यार में रहिस हे। अउ प्यार में रहत रहत लगातार एकर मन के बातचीत होवत रहिस हे, मिलना जुलना होवत रहिस हे। अउ गोपीदास महंत हा अपन पोस्ट में जो लिखे, ओकर से आप मन समझ आत होही कि वो पिछले 4 साल से ही प्रताड़ित हे वो लड़की से। मतलब गोपीदास महंत जब से एकर प्यार में रहिस हे, तब से वो लड़की हा गोपी ला परेशान करे में लगे रहिस हे, अलग-अलग तरीका से प्रताड़ित करत रहिस हे, चाहे खुद प्रताड़ित करे, चाहे वो अपन दोस्त संगवारी मन संग मिल के प्रताड़ित करे, चाहे पैसा के मांग करे। ऐसे जो गोपीदास महंत हे, अपन गर्लफ्रेंड से, अपन प्रेमिका से बहुत प्रताड़ित हो गे रहिस, बहुत परेशान हो गे रहिस हे। अउ इही कारण से वो ह आत्महत्या करे के जो वजह हे, वो गर्लफ्रेंड ला बताइस हे, अउ उही वजह से वो ह आत्महत्या कर लिस, परेशान के वजह से। अउ एकर पहली बताया गिस कि जो युवक हे, ओकर घर वाला मन से जब हम पता करे हन, तब बताया गिस कि युवक हा, गोपीदास महंत हा, जो सेल्समैन के काम करत रहिस हे, वो अपन घर ले 19 जून के बाहर गिस। 19 जून के बिना बताया कोई ला दोपहर के 1-1:30 बजे निकल गे वो ह घर ले। अउ घर वाला मन जब शाम के गोपी वापस नहीं लौटिस, त घर वाला मन फोन करिस गोपी ला कि गोपी कहाँ हे, पूछ लेतन, पता कर लेतन। त गोपी फोने नहीं उठाइस। त गोपी फोन नहीं उठाइस, त घर वाला मन परेशान होइस कि लइका काबर फोन नहीं उठात हे। त ओकर खोजबीन करिस, तलाश करिस, गोपी कहूँ नहीं मिलिस। पूरा घर वाला मन खोजबीन करिस, कहूँ नहीं मिलिस गोपी ह। त ओकर बाद में घर वाला मन परेशान होके, त्रस्त होके पुलिस थाना गिस अउ पुलिस थाना में जाके गुमशुदगी के रिपोर्ट कायम करिस। जब पुलिस थाना गिस, ओकर कुछ दिन बाद ओकर घर वाला मन ला पता चलथे कि लइका ह आत्महत्या कर ले। पता कइसे चलथे? एक गांव के व्यक्ति ह बकरी चराय ल गे रहिस हे खेत डहन, त वो देखिस हे एक पेड़ में शव लटके हुए हे। वो एकदम डर गे, सहम गे। ओकर बाद वो गांव में गिस हे दौड़त भागत, अउ गांव में जाए के बाद गांव वाला मन ला बताथे कि उहाँ एक लइका के शव ह पेड़ में अटके हुए हे, फांसी लगा ले, कोई आत्महत्या कर ले, अइसे कहिके गांव वाला मन ला बताथे। गांव वाला मन सब पहुंचथे एक संग में उहाँ, अउ पहुंच के पुलिस ला ये बात के सूचना देथे। पुलिस वहाँ पहुंचथे, पुलिस ह शव ला उतारथे अउ शव के जो है पहचान गोपीदास महंत के रूप में पुलिस ह करथे। ओकर बाद में पुलिस ह वो शव ला पीएम रिपोर्ट बर भेज देथे। अउ पोस्टमार्टम के बाद में जो पुलिस हे, ओकर शव ला परिवार वाला मन ला सौंप देथे। पुलिस से हमन बातचीत करेन, त पुलिस ह बताइस हे कि ये युवक के जो है सुसाइड पोस्ट भी मिले हे। सुसाइड करे से पहली वो एक इंस्टाग्राम में पोस्ट करे रहिस हे। पोस्ट ले भी हमन जांच करत हन, अउ पोस्ट ला जांच करबोन, अउ ओमे जो जो आरोपी लगही, चाहे लड़की होवय, चाहे लड़की के दोस्त होवय, त हो सकत हे ओकर मन के ऊपर भी कार्रवाई हो सकत हे, पुलिस वाला मन ऐसे बतात हे। त एक युवक हा, जांजगीर चांपा के रहने वाला 23 साल के युवक, जो एक प्रेम में पड़े रहिस हे और गर्लफ्रेंड से इतना त्रस्त हो जाथे, इतना परेशान हो जाथे कि वो लइका ला आत्महत्या करे के जरूरत पड़ जाथे। त ये प्रकार के अलग-अलग केस छत्तीसगढ़ के अलग-अलग जिला, पूरा देश से आवत हे। अभी सोनम के अभी तक मामला खत्म नहीं होए हे कि अभी जो गर्लफ्रेंड हे, ओकर से प्रताड़ित होके युवक हा आत्महत्या कर लिस।